मीरपुर खास से न्यूज़ लाइव के ब्यूरो चीफ नुमान हसन लगारी की रिपोर्ट शामिल करते हैं। मौलाना उबैदुल्लाह सिंधी की यौम पैदाइश के मौके पर मीरपुर खास समाजी तंजीम रोशन समाज पाकिस्तान और यूथ ओरियंस के ज़ेर एहतमाम निजी होटल में तकरीब का इनाकाद किया गया। इस मौके पर रोशन समाज के चेयरमैन शेर मोहम्मद दरस, सिविल सोसाइटी के रहनुमा वाजिद लगारी, पाकिस्तान कोर इत्तेहाद के मरकजी जनरल सेक्रेटरी मोहम्मद साले कोरी, SUP के डिवीजनल सदर मंजूर मेमन, जहूर लगारी, समाजी कारकुन राजा अरशद सोलंगी और दीगर ने तकरीब से खिताब किया। असां उबैदुल्लाह सिंधी खे नथा पढ़ूं, असां सचल सरमत खे नथा पढ़ूं, असां भिटाई खे नथा पढ़ूं। जिते जिन किताबनि में अमन, मोहबत ऐं भाईचारो आहे, जो आउं सम्झां थो त मौजूदा जेको मुल्क आहे पाकिस्तान, उन जी बक़ा जो ऐं सभ खां वधीक त सिंध जी जेको बक़ा जो सुवाल आहे, उन में मौलाना सिंधी जो जेको नज़रियो आहे, जेको फ़िक्र आहे, उन सां ई आउं सम्झां थो त उन सभिनी शयुनि खे असीं हासिलु करे सघूं था। जेको असांजो हिकिड़ो आम माण्हू, हिकिड़ो ॿाहिराड़ी जो माण्हू, को पढ़ियल लिखियल माण्हू, को दानिश्वर जेको चाहे थो त असांजो मुल्क ऐं असांजी सिंध महफ़ूज़ रहे त।